महिषी यमुनी चैव गोदावरी सरस्वती नर्मदे सिन्धु कावेरी नर्मदे गंगा प्रवासे पुष्कर एतानि पुण्यतीर्थानि पितृतर्पणकाले भवन्ति। विष्णुः अद्य पुण्यानि आश्विनकृष्णदशम्यां पुष्यकर्कटचन्द्रमा कन्यायां च दिवेषु भृगुवासरसो भगे घनसौरधर्मक्षेत्रे च नर्मदादक्षिणे तटे गौतमगोत्रधारी च अङ्करीशार्चनं तथा पितृतर्पणरूपेण देवाभिषेकरूपिणा शङ्करपीतेन चित्तेन पितृदेवात्ममङ्गले कैलासशेखरः पितृजयांसजाश्च पितरः वैद्यगोपी तथा वसुदेवाश्च माधवो प्रियः दाशरथी पितृरूपी विश्वम्भरसुतः प्रियः हरिहरंसदा सर्वे जगन्नाथ परं गुरुः श्यामसुन्दरपूर्वेण जायन्तेऽग्रजरूपिणः मधुसारथियुक्तेन सदाशिवसुतास्त्रयः कैराकेशवाभ्यां च लक्ष्मणमधुसन्ततिः सारथिसुतमार्कण्डो सदाशिवश्चतुसुतः भगवान् वाग्मिः श्रीगोविन्दकृपासिन्धवः अष्टाग्रजाश्च जायन्ते साधुसारथि सशिवः भगवतो जगन्नाथ वनमालीश्च नन्दश्च वनमाली सुतास्त्रयः शारदालडू च द्वयं पुत्रविघ्नेश्वरकनिष्ठो ईशानकृष्णदत्तकः भाविनी कपिलो पुत्र बुद्धिनाथेन चानाम श्रीहर्षपादसहेन चतुरः सुतः प्रकाशगङ्गाया पुत्रो भगीरथीजगन् तथा साधुपुत्राश्च ज्येष्ठांसि वंशवृद्धे सुकारकः रविनारायणाग्रेण राजेन्द्रजीवितो सुखी सूतद्वयं च हर्षस्य प्रदीपमुदरूपिणो श्रीपादपितृवरस्य मध्यमा नाम शर्मणः शिवप्रसादसुपुत्र वंशावळेश्चकारकः कृपासिन्धुश्च भिकारी दण्डपाणिश्च तत्सुतः मेरादुहितृकुमारो शिवव्रतश्च दत्तकः वनमालीश्च सुताग्र शारदान्माखिसूत विघ्नेश्वरात् पुनः पुत्र उमापति च गौरीन्द्राः वैद्यनाथान्नृसिंहश्च गोपीनाथत्रयसुता श्रीराम भीम कैलास जयांसी श्रीकरानुजः भरद्वाजीयगोत्रे च मातुः पितृकुला मम वैद्यनाथेन दत्तो श्रीभरतमातृजानकः राधाचरणवंशे तु वैदेहीगर्भजा सुता वनमाळेरंसरूपेण मुक्तांसगर्भांसभरतः श्रीकृष्णाभीमसूताभ्यामर्जुना मधुसूदनो त्रिलोचनमहाप्राज्ञा मातामहाश्च धार्मिकाः सुनादेवी च पद्मामि कुन्तुसा वासन्त्रिका चञ्चला मातृरूपाश्च भवन्ति मातृमातरः जगन्नाथ ऋषिकेषु रजनीमातुलाश्च मे सुरमा मातुलीरूपा सन्तु वैकुण्ठवासिनः पितुमातुलगोविन्दो रेवती मातुली पुनः दण्डपाणिश्च लक्ष्मीश्री
प्रियं वदाच पितरः मम मित्रस्य देवेन्द्रस्य पिनाकीशपुत्रजः नचनिधि भुक्तस्य पञ्चनिधिपेरा पङ्कजमतृरूपिणी सन्दीपभट्टपितुश्च राधेशभट्टरूपिणः पितृपुरुषरूपाणः सद्गतिरस्तु सर्वदा पितृमातृकुलात्पूर्धन् पितृपक्षे तिलोदकी तृप्यतं सर्वजनान् पितरौ श्रद्धया मम हरि ओम आदौ देवसर्पणम् ओम ब्रह्मा तृप्यन्ताम् ओम विष्णुः तृप्यन्ताम् ओम रुद्रः तृप्यन्ताम् ओम वृषभः तृप्यन्ताम् ओम जक्षः तृप्यन्ताम् ओम नागः तृप्यन्ताम् ओम पर्वतः तृप्यन्ताम् ओम सरितः तृप्यन्ताम् ओम प्रजापतिः तृप्यन्तां सर्वे देवाः तृप्यन्ताम् ॐ ततः ऋषितर्पणम् ओम कश्यपः तृप्यन्ताम् ओम कश्यपः तृप्यन्ताम् ओम अत्रि तृप्यन्ताम् ओम अत्रि तृप्यन्ताम् ओम पंचशिखा तृप्यन्ताम् ओम पंचशिखा तृप्यन्ताम् बोढु तृप्यन्ताम् ओम बोढु तृप्यन्ताम् ओम क्रतुः तृप्यन्ताम् ओम क्रतुः तृप्यन्ताम् ओम पुलः तृप्यन्ताम् ओम पुलः तृप्यन्ताम् ओम पुलस्त्य तृप्यन्ताम् ओम पुलस्त्य तृप्यन्ताम् ओम वसिष्ठः तृप्यन्ताम् ओम वसिष्ठः तृप्यन्ताम् ओम जबालिः तृप्यन्ताम् जबालिः तृप्यन्ताम् मार्कण्डेयः तृप्यन्ताम् मार्कण्डेयः तृप्यन्ताम् ॐ व्यासः तृप्यन्ताम् ॐ व्यासः तृप्यन्ताम् ॐ वाल्मीकिः तृप्यन्ताम् वाल्मीकिः तृप्यन्ताम् ॐ सर्वऋषयः तृप्यन्ताम् ॐ सर्वऋषयः तृप्यन्ताम् ॐ ततः पितृतर्पणम् गौतमपुत्रस्मै पिता कैलास चंद्रकर सारमणि जलम सुधा गौतमपुत्र अस्मै पिता कैलासचंद्रकर सुधा गौतमपुत्रस्मै पिता कैलासचंद्रकर सुधा गौतमपुत्रस्मै पितामह श्रीकरकर सुधा गौतमपुत्र पितामह श्रीकरकर सुधा गौतमपुत्र पितामह श्रीकरकर सुधा गौतमपुत्र स्मत प्रपितामह जयकर ओम गौतमपुत्र स्म प्रपितामह जयकर गौतमपुत्र प्रपितामह जयकर गौतमपुत्र अस्मत् जन्मतः पितामह गोपीनाथदेव गौतमपुत्र जन्मतः पितामही चंद्रमणिदेव गौतमपुत्र अस्मत् पितामही महालक्ष्मी गौतमपुत्र पितामह महालक्ष्मी गौतमपुत्र अस्मत् पितामह महालक्ष्मी गौतमपुत्र अस्मत् प्रपितामही सरस्वती सुधा गौतमपुत्र प्रपितामही सरस्वती देवी गौतमपुत्र प्रपितामही सरस्वती गौतमपुत्र अस्मत् कनिष्ठ पितामह वासुदेव गौतमपुत्र कनिष्ठ मातामही पितामही रेखा देवी सुधा गौतमपुत्र अस्मत् ज्येष्ठ पिता श्रीराम सुधा गौतमपुत्र ज्येष्ठ पिता भीमसेन सुधा गौतमपुत्र ज्येष्ठ पिता विघ्नेश्वर सुधा गौतमपुत्र ज्येष्ठ माता सीतादेवी सुधा गौतमपुत्र ज्येष्ठ माता हेमलता देवी सुधा गौतमपुत्र ज्येष्ठ माता राहस देवी सुधा गौतमपुत्र अस्मत् चतुर्पुरुषं पितृपुरुषात् देवी सुधा ओम भरतपुत्र अस्मत् मातामह भरत देवसमन भरतपुत्र मातामह भरत देवसमन भरतपुत्र अस्मत् मातामह भरत देवसमन भरत मातामह
वैद्यनाथ देवसमः वरदपुत्र अस्मत् प्रमातामह वैद्यनाथ देवसमः वरदपुत्र स्म प्रमातामह वैद्यनाथ देवसमः वरदपुत्र बुद्ध प्रमातामह बनमाडि देवसमः वरदपुत्र स्म बुद्ध प्रमातामह बनमाडि देवसमः वरदपुत्र बुद्ध प्रमातामह बनमाडि देव समर्ण जलम सुधा भरदपुत्र अस्मत् मातामही सुनादेवी जलम सुधा भरदपुत्र स्म मातामही सुनादेवी जलम सुधा भरदपुत्र मातामही सुनादेवी जलम सुधा भरदपुत्र अस्मत् प्रमातामही सुवर्ण जलम सुधा भरदपुत्र प्रमातामही सुवर्ण प्रमातामही सुवर्ण भरदपुत्र बुद्ध प्रमातामही सुवर्ण देवी बुद्ध प्रमाता मुक्त देवी जलम सुधा बुद्ध प्रमाता मुक्त देवी जलम सुधा बुद्ध प्रमाता मुक्त देवी जलम सुधा भरदपुत्र अस्मत् जन्मतः प्रपितामह श्री गणेश देवसमः जलम सुधा भरदपुत्र जन्मतः प्रमातामही श्रीमद्देवी जलम सुधा भरदपुत्र अस्मत् जन्मतः बुद्ध प्रमातामह राधाचरण देवसमः जन्मतः बुद्ध प्रमातामही वैदेवी जलम भरदपुत्र कनिष्ठ मातामह श्रीकृष्ण देवसमः कनिष्ठ मातामही पद्मा जलम भरदपुत्र कनिष्ठ मातामह भीमसेन देवसमः भरदपुत्र कनिष्ठ मातामह कुंती देवी जलम भरदपुत्र कनिष्ठ मातामह अर्जुन देवसमः भरदपुत्र कनिष्ठ मातामही कुशादेवी जलम सुधा भरदपुत्र कनिष्ठ मातामह मधुसूदन देवसमः भरदपुत्र कनिष्ठ मातामही वासुदेवी जलम सुधा भरदपुत्र कनिष्ठ मातामह पंडित श्री त्रिलोचन देवसमः सुधा भरदपुत्र कनिष्ठ मातामही चंचला देवी जलम सुधा भरदपुत्र अस्मत् पितुः मातुल गोविंद देवसमः भरदपुत्र कनिष्ठ मम पितुः मातुली रेवदेवी जलम सुधा भरदपुत्र कनिष्ठ भ्राता पितुः कनिष्ठ भ्राता मातुलपुत्र दंडपाणि देवसमः भरदपुत्र अस्मत् पितुः कनिष्ठ भ्रातुः जया प्रियंवदः गुरुमात्रे जलम सदा भरदपुत्र अस्मत् पितुः कनिष्ठ भ्रातुः मातुलपुत्रः कनिष्ठ मातुलपुत्रः लक्ष्मीनारायण देवसमः जलम सदा भरदपुत्र अस्मत् मातामहस्य वंश अग्रजरूपेण दामोदरदेवसमः भरदपुत्र दामोदरदेव सुधर्मपत्नी श्रासदेवी जलम सुधा भरदपुत्र अस्मत् धर्मतः मातुल अर्जुन देवसमः भरदपुत्र अस्मत् धर्मतः मातुलोळि ऊर्मिला देवी समः भरदपुत्र अस्मत् धर्मतः मातुल गोपाल देवसमः भरदपुत्र अस्मत् धर्मतः मातुलः बालकृष्ण देवसमः भरदपुत्र अस्मत् धर्मतः मातुलः प्रभात देवसमः भरदपुत्र अस्मत् धर्मतः मातुली कृष्णप्रिया देवी जलम सदा भरदपुत्र धर्मतः मातुली कुमुदिनी देवी जलम सदा भरदपुत्र अस्मत् धर्मतः मातुली कपिता देवी जलम सदा भरदपुत्र अस्मत् सप्तपुरुषं देवावजे पितृपुरुषः भरदपुत्र अस्मत् ज्येष्ठमातुल जगन्नाथ देवसमः भरदपुत्र कनिष्ठ मातुल हरिकेशदेव समः भरदपुत्र कनिष्ठ मातुल रजनीकांत देवसमः भरदपुत्र अस्मत् सप्त मातृकुल सप्तपुरुषान् जगदेव सर्वे ओम भीष्मवरमणे जलम सदा ओम भीष्मवरमणे जलम सदा भीष्मवरमणे जलम सदा ओम सूर्यपुत्राय
कन्ना देवाय धर्मसुधा सूर्यपुत्र कन्ना देवाय धर्मसुधा सूर्यपुत्र कन्ना देवाय धर्मसुधा ओम सर्वेभ्यो पितृपुरुषेभ्यो संदीप भट्ट इति युवकस्य पिता राजेश भट्ट भट्टस्य पितृपुरुषेभ्यः जलं स्वधा ओम सर्वेभ्यो पितृपुरुषेभ्यो नमो नमः सर्वे सर्वजनानां पितृपुरुषेभ्यः जलं स्वधा सर्वे भवन्तु सुखिनः सर्वे सन्तु निरामया सर्वे भद्राणि पश्यन्तु मां कश्चित् नमो नमः। अथ सूच्यार्घ्यम् नमः श्री जगत्प्रसूति स्थितिनाशतु त्रयीमयाय त्रिगुणं प्रयाणं विरञ्चनारायण शङ्करात्मने नमो नमः सर्वे आरोग्येण भवन्तु सर्वेषां मनः भवन्तु सर्वेषां श्रीकृष्ण